एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे कोविड महामारी सियासत दा विशे नेईं, समूलची मनुक्खता लेई इक चिंता आह्ली गल्ल ऐ। सरकारै अधिकारिएं गी आखेआ ऐ जे एमरजेंसी कोविड रिस्पांस पैकेज दा असरदार ढंगै सिर इस्तेमाल करदे होई जम्मू कश्मीर च सेह्त ढांचे च नमें सिरेआ जान भरियै इसी मता निग्गर बनाया जा। जम्मू कश्मीर च पशु पालन दे क्षेत्रै च उद्यमिता गी बढ़ावा देने लेई जम्मू कश्मीर च जनजातीय वर्ग दे 15,000 कोला मते नौजवानें गी सिखलाई दित्ती जाग। सब्भनें जिलें च 1000 लौह्के भिड्ड पालन फार्म, पोल्ट्री फार्म ते दुद्ध डब्बा बंद करने आह्ले यूनिट लाए जाने पर बी विचार कीता जा'रदा ऐ। ते कुर्बानी दा प्रतीक ईद उल अजहा दा ध्यार समूलचे मुल्खा च पारंपरिक श्रद्धा भाव कन्नै मनाया जा'रदा ऐ। खबरें दी तफसील कोला पैह्लें इक सनेहा। राष्ट्र नै 18 ब'रें कोला मती बरेसू दे लोकें गितै सरकारी केंद्रें च मुफ्त कोविड-19 टीकाकरण अभियान तेज करी दित्ता ऐ। अस युवा श्रोताएं गी सलाह दिन्ने आं जे ओह् टीका लोआई लैन। साढ़े श्रोताएं गी इब्बी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् सुरक्षा उपाएं च कमी नेईं करन, कीजे कोविड-19 दा साढ़ी जिंदू पर खतरा अजें बी बरोबर बने दा ऐ। मेहरबानी करियै जेकर बाह्र जाना अत्त जरूरी नेईं होऐ तां घरै अंदर गै र'वो ते चार सखल्ले उपाऽ जारी रक्खो। मुंहै पर मास्क लाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख ध्यान देओ ते कोविड थमां बचाऽ आह्ला टीका लोआई लैओ। कोविड मुतल्लक कुसै जानकारी ते मार्गदर्शन गितै तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 239 78046 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल संझां संसद दे दौनें सदनें दे सब्भनें दलें दे नेताएं कन्नै गल्लबात कीती। इस गल्लबात दा मकसद सांसदें गी भारत च कोविड दी स्थिति ते एह्दे कन्नै निब्बड़ने आस्तै सार्वजनिक सेह्त सुविधा आह्ले प्रबंधें बारै अवगत करोआना हा। मोदी होरें इस बैठक च हिस्सा लैने ते अपने बेशकीमती विचार ते मशवरे सांझे करने लेई सब्भनें नेताएं दा धन्नवाद कीता। उनें आखेआ जे मुल्ख दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां हासल होई दिएं प्रतिक्रियाएं इस सरबंधै च पालिसी तैयार करने च बड़ी मती मदाद कीती ऐ। श्री मोदी होरें इब्बी आखेआ जे महामारी राजनीति दा विशे नेईं होना लोड़दा, सगुआं एह् समूलची मनुक्ख जाति आस्तै चैंता दा विशे ऐ। उनें आखेआ जे मनुक्ख जाति नै पिछले 100 ब'रें च ऐसी बड्डी महामारी नेईं दिक्खी ऐ। प्रधानमंत्री होरें मुल्ख दे हर इक जिले च आक्सीजन प्लांट यकीनी बनाने लेई कीते जा करदे जतनें बारै बी विचार सांझे कीते। सेह्त ते मैडिकल शिक्षा मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें कल श्रीनगर आह्ले सिविल सैक्रेटेरिएट च स्टेट हैल्थ सोसाइटी दी कार्यकारी कमेटी दी इक उच्ची सतह दी बैठक लाइयै कोविड-19 आपात प्रतिक्रिया ते सेह्त प्रणाली दिएं तैयारिएं सरबंधी पैकेज गेड़ 2 गी मुकदा रूप दित्ता। इस मौके पर बोलदे होई अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें अफसरें पर जोर पाया जेकर कोविड दी त्री लैह्र औंदी ऐ तां एह्दे कन्नै निब्बड़ने ते एह्दे असर गी घट्ट करने आस्तै ओह् पूरी चाल्ली तैयार रौह्न ते अपने मौजूदा संसाधनें दी बरतून गी बी यकीनी बनान। उनें अफसरें गी निर्देश दित्ता जे ओह् एमरजेंसी कोविड रिस्पांस पैकेज, ईसीआरपी दे तैह्त संसाधनें दी असरदार तरीके कन्नै बरतून करन तां जे जम्मू कश्मीर च सेह्त सरबंधी ढांचे गी तगड़ा बनाया जाई सकै। बच्चें दे इलाज सरबंधी ढांचे दा दर्जा बधाए जाने दी जरूरतै पर जोर दिंदे होई डुल्लू होरें अफसरें गी आखेआ जे इस सरबंधै च सब्भनें जिला अस्पतालें च तौले शा तौले लोड़चदी सुविधां स्थापित कीतियां जानियां लोड़चदियां न। डिजिटल मीडिया च ओटीटी प्लेटफार्म पर दस्से जाने आह्ले समाचारें ते कार्यक्रमें दे नियमन सरबंधी संहिता, जिसी the Digital Media Ethics Code बी आखेआ जंदा ऐ, नागरिकें दिएं दिक्कतें, शकैतें ते आपत्तियें गी तरजीह् दिंदा ऐ ते उनेंगी ध्यानै च रखदे होई गै इसी तैयार कीता गेदा ऐ। ते एह् संहिता डिजिटल प्लेटफार्में उप्पर समाचार ते कार्यक्रम प्रसारित करने आस्तै असरदार शकैत नबेड़ा तंत्र स्थापित करदी ऐ। एह् गल्ल सूचना ते प्रसारण मंत्रालय च ज्वाइंट सैक्रेटरी विक्रम सहाय होरें डिजिटल मीडिया नीति संहिता बारै इक वेबिनार गी संबोधित करदे होई आखी, जेह्दा सरिस्ता सूचना ते प्रसारण मंत्रालय पासेआ पूर्वोत्तर राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें लद्दाख, जम्मू कश्मीर, पंजाब, हरियाणा, चंडीगढ़ ते हिमाचल प्रदेश दे सरबंधत धड़ें कन्नै रलियै कीता गेदा हा। उनें इस संहिता दे बक्ख-बक्ख पैह्लुएं गी उजागर करदे होई दस्सेआ जे 1800 कोला मते प्रकाशन, प्रकाशक संघ ते संस्थाएं मंत्रालय गी नियमें तैह्त आपूं नियामक संस्थाएं दा गठन करने लेई गुजारिश कीती ऐ। उनें आखेआ जे डिजिटल मीडिया नीति संहिता नागरिकें गी ध्याना च रखदे होई गै तैयार कीती गेदी ऐ। भारती जनता पार्टी दी जम्मू कश्मीर इकाई नै केंद्र शासित प्रदेश दी डोमिसाइल धारक महिला दे घरै आह्ले गी बी डोमिसाइल सर्टिफिकेट जारी करने दे जम्मू कश्मीर सरकार दे फैसले दी सराहना कीती ऐ। जम्मू च अज्ज संवाददाता सम्मेलन गी संबोधित करदे होई बीजेपी दे प्रदेश प्रधान रविंदर रैना होरें इसी इक ऐतिहासिक फैसला करार दित्ता। उनें आखेआ जे पैहलकी सरकारें पासेआ जम्मू कश्मीर थमां बाहर ब्याह करने आह्ली मुकामी कुड़ियें कन्नै कीती जा करदी बेइंसाफी दा दौर बी इस फैसले कन्नै खत्म होई गेआ ऐ। कांग्रेस पार्टी नै केईं प्रमुख नामवर लोकें दे फोन टैप करने दे कथित आरोपें आह्ले मामले च केंद्र सरकार खलाफ मोर्चा खोलदे होई मंग कीती ऐ जे इस मामले च सुप्रीम कोर्ट दी निगरानी हेठ जांच कराई जा। पार्टी नै इस मामले च केंद्री गृहमंत्री अमित शाह हुंदे इस्तीफे दी बी मंग कीती ऐ। अज्ज जम्मू च पार्टी मुख्यालय च इक प्रैस कांफ्रेंस गी संबोधित करदे होई पार्टी दे प्रवक्ता रविंदर शर्मा होरें आखेआ जे इस बारै राश्ट्री ते अंतर्राश्ट्री मीडिया च केईं हैरान करने आह्ले दावे, तत्थ ते जानकारियां सामने आवा करदियां न, जिंदे कन्नै पता लगदा ऐ जे केईं म्हत्तवपूर्ण लोकें दी जासूसी करने लेई उंदे फोन टैप कीते गे ते उंदी निजता च सन्न लाई गेई। सरकार नै जनजातीय आबादी दे युवाएं गी पशुपालन ते खाने-पीने आह्लिएं चीजें गी डब्बा बंद करने सरबंधी सैक्टर च कौशल विकास आह्ले बक्ख-बक्ख कोर्सें ते स्वरोजगार आह्ले प्रोजेक्टें कन्नै जुड़ने दा साद्दा दित्ता ऐ, तांजे जम्मू कश्मीर गी दुद्ध, मीट ते उन्न दी पैदावार च आत्मनिर्भर बनाने दे कन्नो-कन्नी दूर-दरेडे ग्राएं च रोजगार दे मौके बी कायम कीते जाई सकन। जनजातीय मामलें सरबंधी मैह्कमे पासेआ राई-बाई सरबंधी मैह्कमे दे सैह्योग कन्नै जनजातीय समुदाय दे नौजवानें गी माली सहायता उपलब्ध करोआई जाग। जनजातीय मामलें सरबंधी मैह्कमे दे सचिव डाक्टर शाहिद इकबाल चौधरी होरें दस्सेआ ऐ जे हुनर विकास लेई 10,000 युवाएं गी कन्नै जोड़ने दा निशाना मित्थेआ गेदा ऐ। मैह्कमे नै केंद्र शासित प्रदेश दे सब्भनें जिलें च 1000 लौह्के भिड्ड फार्म स्थापित करने लेई बी प्रस्ताव मंगे दे न ते एह्दे लेई सरकार पासेआ 10 करोड़ रपें दी रकम मुहैया करोआई जाग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। कुर्बानी दा ध्यार ईद उल अजहा, जिसी बकरीद बी आखेआ जंदा ऐ, अज्ज मुल्ख भरै च जोश खरोश कन्नै मनाया जा'रदा ऐ। कोविड महामारी दे मद्देनज़र किश थाह्रें पर बड़ी सीमत गिनतरी च गै लोकें मकामी मसीतें च जाइयै ईद दी नमाज अदा कीती। किश राज्यें च जित्थें लाकडाउन दियां पाबंदियां लाइयां गेदियां न, उत्थें लोकें कोरोना सरबंधी दिशा निर्देशें दी पालमा करदे होई अपने घरें थमां गै नमाज पढ़ी। मती सारी थाह्रें पर कोविड महामारी दे चलदे कोई बी बड्डा किट्ठ नेईं लाया गेआ। केईं मुस्लिम धर्म गुरुएं ते विद्वानें बी लोकें गी अपील कीती दी ही जे ओह् सरकार पासेआ जारी हिदायतें दी पालमा करदे होई गै ईद दा ध्यार मनान। देसा दे होरनें हिस्सें आह्ला लेखा राजौरी जिले च बी अज्ज बकरीद दा पर्व खुशी ते अकीदत कन्नै मनाया गेआ। लोकें कोविड महामारी दे मद्देनज़र मानक संचालन आह्लिएं सब्भनें प्रक्रियाएं दा पालन कीता ते ईद दी नमाज अदा कीती। तोआईं भारतीय फौज आसेआ बकरीद दे पवित्र मौके पर राजौरी जिले च समोट, बुद्दल ते कोट रंका च मदरसें थमां बच्चें दे कन्नै जश्न आह्ले कार्यक्रम आयोजित कीते गे। इस मौके पर भारतीय फौज आसेआ इनें बच्चें गी मठेआइयां, स्टेशनरी ते कोविड सरबंधी जरूरी चीजां बी बंडियां गेइयां। तोआईं बन्ने आह्ले जिले पुंछ च बी अज्ज कोविड सरबंधी दिशा निर्देशें दी पालमा करदे होई ईद दा ध्यार मनाया गेआ। भारत ते पाकिस्तान दिएं फौजें अज्ज ईद उल अजहा दे मौके पर पुंछ जिले च कब्जा रेखा पर पुंछ रावलाकोट आह्ले क्रॉसिंग प्वाइंट ते मेंढर हॉट स्प्रिंग आह्ले क्रॉसिंग प्वाइंट उप्पर इक दुए गी मठेआइयां भेंट कीतियां। दौनें मुल्खें बश्कार संघर्ष विराम आह्ले समझौते दी पछोकड़ा च इस चाल्ली दे कार्यक्रमें गी बसाह भरोसा बधाने आह्ले हीले दे तौरा पर दिक्खेआ जा करदा ऐ। भारतीय फौज दी तरफा इस मौके पाकिस्तानी बलें गी रमानदारी ते सद्भाव दियां शुभकामनां दित्तियां गेइयां। मेद ऐ जे इस चाल्ली दे कार्यक्रम दौनें मुल्खें बश्कार बसाह भरोसा बधाने आह्ले साबत होङन। तोआईं श्रीनगर च बी ईद उल अजहा दे मौके पर रमानदारी ते सद्भावना गी बढ़ावा देने लेई भारत ते पाकिस्तान दिएं फौजें टंगधार कुपवाड़ा च किशन गंगा दरेआ कमान अमन सेतु, उड़ी ते तिथवाल आह्ली क्रॉसिंग पर फ्लैग मीटिंग लाई ते इक दुए गी मठेआइयां भेंट कीतियां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस म्हीने दी 25 तरीक गी आकाशवाणी दे अपने मन की बात प्रोग्राम राएं देश विदेश च रौह्ने आह्ले लोकें कन्नै अपने विचार सांझे करङन। एह् इस माहवार रेडियो प्रोग्राम दी 79मीं किश्त होग। प्रधानमंत्री मोदी होरें लोकें गी साद्दा दित्ते दा ऐ जे ओह् अपने सुझाऽ ते विचार उंदे कन्नै सांझे करन। लोक अपने विचार ते सुझाऽ नमो ऐप जां माई गोव ओपन फोरम उप्पर सांझे करी सकदे न। एह्दे अलावा लोक टोल फ्री नंबर 1800 11 7800 पर फोन करियै बी प्रधानमंत्री हुंदे लेई अपने संदेश हिंदी जां अंग्रेजी भाशा च रिकार्ड करोआई सकदे न। एह्दे आस्तै फोन लाइन्स कल्लै तोड़ी चालू रौह्ङन। रिकार्ड कीते गेदे किश संदेशें गी इस प्रोग्राम च शामिल कीता जाई सकदा ऐ। एह्दे अलावा लोक 1922 नंबरै पर मिस काल करियै थ्होने आह्ले एसएमएस राहें थ्होने आह्ले लिंक उप्पर जाइयै बी प्रधानमंत्री होरें गी अपने सुझाऽ देई सकदे न। परतक्ख टैक्सें सरबंधी केंद्री बोर्ड, सीबीडीटी, नै 15CA ते 15CB income tax form electronic माध्यमें राएं भरने दी खीरी तरीक होर अगड़े बधाइयै 15 अगस्त करी दित्ती ऐ। पैह्ले एह्दे लेई एह् तरीक 15 जुलाई तैय कीती गेदी ही। बाख्तियार डीलरें कश बी अगले म्हीने दी 15 तरीक तक एह् फार्म जमा कराए जाई सकदे न। सरकारै आखेआ जे 15,97,000 करोड़ रपें दे कोई 30 लक्ख कोला मते लोन प्रधानमंत्री मुद्रा योजना तैह्त इस स्कीम दे शुरू होने कोला लेइयै हुनै तगर मंजूर कीते जाई चुके न। एह् स्कीम अप्रैल 2015 च शुरू कीती गेई ही। एह्दे तैह्त उद्यमता सरबंधी कम्म शुरू करने लेई लौह्के ते भलेआं लौह्के कारोबारी यूनिटें गी 10 लक्ख रपें तोड़ी दा दोआर कर्जा उपलब्ध करोआया जंदा ऐ। एह् जानकारी खजाना राज्य मंत्री डाक्टर भागवत किसान राव कराड होरें अज्ज राज्यसभा च इक सोआलै दे लिखियै दित्ते गेदे परते च आखी। ते हून अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे कोविड महामारी सियासत दा विशे नेईं, समूलची मनुक्खता लेई चैंता दी गल्ल ऐ। सरकारै अधिकारिएं गी आखेआ ऐ जे इमरजेंसी कोविड रिस्पांस पैकेज दा असरदार ढंगै सिर इस्तेमाल करदे होई जम्मू कश्मीर च सेह्त सरबंधी ढांचे च नमें सिरेआ जान भरियै इसी मता निग्गर बनाया जा। ते कुर्बानी दा प्रतीक ईद उल अजहा दा ध्यार समूलचे मुल्खै च पारंपरिक श्रद्धा भाव कन्नै मनाया जा करदा ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। ते लैओ हून सुनो इक समीक्षा।